सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज आदि कवि वाल्मीकि के जयंती है, उनकरा नमन। बिहार पंचायत चुनाव के चौथा चरण के चुनाव आज हो रहा है। 53 प्रखंड के 11,318 मतदान केंद्र पर 62,80,000 मतदाता 88,137 उम्मीदवार के भाग्य के फैसला करता। 3 दिवसीय दौरा पर आज महामहिम राष्ट्रपति रामनाथ कोविंद पटना आ रहलन है। पूरे राज्य में अलर्ट जारी कर दिल गए है। कुशीनगर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कैलन अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के उद्घाटन। जम्मू कश्मीर स्टेशन पर प्रवासी मजदूर के भारी भीड़ लगल है। वहां पर सुरक्षा बढ़ा देवल गेल है। प्रवासी मजदूर कहल का कि बाबूजी जान रहला पर कहूं पैसा कमा ले। पूर्व केंद्रीय मंत्री बाबुल सुप्रियो लोकसभा से दिलन इस्तीफा। उ भाजपा छोड़ के टीएमसी में शामिल हो गए है। उत्तर प्रदेश चुनाव में कांग्रेस 40% महिला के दे तक सीट, ई बात प्रियंका गांधी कहलका है। बिहार के 900 हाई स्कूल में होए जल्दी लाइब्रेरियन के बहाली। पंजाब के पूर्व मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह नया पार्टी बनौतन, ऐसा आशंका व्यक्त कल जाती है। उत्तराखंड में भारी बारिश में 47 आदमी के मौत के है खबर। उत्तराखंड के रामगढ़ आओ देवपानी में 15 मजदूर जिंदा दफन हो गए। नोबेल पुरस्कार विजेता मलाला कहलका है कि अफगानिस्तान में लड़की सभे लेल स्कूल खोलल जाए। गैंगस्टर सुरेश पुजारी के फिलीपींस से गिरफ्तार करल गए। लंदन संग्रहालय में आज खुलत अडानी प्रायोजित हरित ऊर्जा गैलरी। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप संसद हमला लेल कोर्ट पहुंचलन। ई बच्छर भी आजाद पार्क गया के खुला मंच पर कॉमेडी महोत्सव के आयोजन कोरोना संक्रमण के चलते न करल जाए। गया जिला के गुरुआ और कोच प्रखंड में आज हो रहा है पंचायत चुनाव। जो डोभी चेक पोस्ट पर पकड़ल गए 10 लाख के 2,712 बोतल दारू। गया इस्कॉन मंदिर में बांग्लादेश में हमला के खिलाफ प्रतिवाद मार्च निकालल गए। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप के एगो मैच में बांग्लादेश ओमान के 26 रन से हरौलक त स्कॉटलैंड पीएनजी के 17 रन से हरौलक। भारतीय टीम में रोहित शर्मा इकलौता खिलाड़ी है जे सभे टी20 वर्ल्ड कप में भाग लेलका है। अब बॉक्सिंग में उज्जर दस्ताना और उज्जर बेल्ट के इस्तेमाल करल जाए। टेकारी के संडा पंचायत में day and night cricket match के आयोजन कैल गेल, जकरा में जलालपुर लेखा बिघा के हरा के टूर्नामेंट पर कब्जा जमौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि कल तक आसमान में बदरी रह सका है और हलुक बारिश भी हो सका है। अपने सभे से निहोरा कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।